जय जोहार संगवारी हो, राम राम। अभी सुबह के बेरा होत हे, तो मैं जात हूँ आज खेत काम करे बर, थरहा लगाए बर। अभी थरहा लगाए के दिन चलत हे, त आप मन ला देखात हूँ मैं ह। चलो। त संगवारी हो, हमन अभी रेंगत रेंगत आ गे हवन गौठान में। अभी हमर एक झन संगवारी के वेट करत हन अभी हमन ह। ए देख, एक झन हमर संगवारी बैठे हवय, एक झन ला देखत हन, हमन तीन झन जात हन अभी। त संगवारी हो, हमर एक झन संगवारी आ गे, त अभी हमन जावत हन खेत कमाए बर। का का साग धरे हो रे? गोहार भाजी। अउ? बता, बता। बता ना रे। संगवारी हो, हमन अभी रेंगत रेंगत खेत के तीर में आ गे हवन। त खेत के तीर में मतलब तरिया हवय, त यही में हमन हाथ गोड़ धोथन आके। अउ आज हमन ला कितना दिन हो गे रे जात? एक में के दिन? 20-25 दिन हो गे। चौथा हफ्ता हरे। चौथा हफ्ता। ओती भी जात रहे हमन खार डहान, लेकिन अभी एती हमर गाँव के पास में हवे ह। एती आथन त एती बनात हन ब्लॉग, ओती के नहीं बनाबा। पानी वानी गिरथे, मोबाइल लेगे बर त लोग सोचे लगथे। त काली गिरिस हवय, आज गिरिस नहीं गिरी, ओला देख के आज लात हवे। एती नहाए मेर धोथन हमन ह, अब कचड़ी खोजत हूँ मैं। त संगवारी हो, हमन अब खेत पहुँच गे दरवाजा जगह। अभी हरे मसान घाट, जिहाँ आदमी मन ला जलाथे, आप मन जानत हो। दाग देथे, हाँ, दाग देथे एमा। अभी कुछ दिन पहले अउ दे रिहिस हवय, कोई लड़का हो रिहिस त। पैसा दिखत कथे, जाबे कर बिने बा। मत जा बहिनी, मोला डर लागथे। ये पैसा खोजे ल जावत हूँ मैं। 2 रुपया रखे हवय, तेकर चॉकलेट। हाँ, अभी अंदर जाथन, कोन आहे, दउआ आहे, अइसे लगथे, ओकर गाड़ी हवय दे। अभी अंदर जाथन। अभी हमन जाथन, अभी जाथन, अभी लगइया नहीं हवे, अभी कोई कोई हाथ गोड़ पिरात हे या जो भी हे, अपन अपन प्रॉब्लम घर के, तो हमन अभी जाथन। अउ ये जो सामने में रेंगत हे, ओकर खेत हरे हमन ह, ओकर मम्मी वही कमात हे, दिखत होही आप मन ला। ये हम लगाही थरहा। अब हमन अभी जात हन, एती भी लगाना है हमन ला। अब एती हमन रेंगत हन, फिर अभी जाबो, कपड़ा चेंज करबो, ओकर बाद थरहा करे जाबो, तब जाबो लगाए बर। अगर आप मन भी जावत हो कोनो खेत, त बताहू कमेंट में। संगवारी हो, हमन अभी आ गए हन खेत, त अभी हमन अभी अपन वेशभूषा चेंज करत हे। मोर चेंज हो गया हवय, तेन में नहीं दिखा पात हूँ। ए हा, तो कन मीना नाम हे, एकर परमिला। जेमन एमन मोर बचपन के संगवारी हरे, जे अभी रहे मिले हवय, का बोलथे? संग। हाँ, संग में हमन मतलब प्राइमरी पढ़त रहे हवन, अउ मिडिल भी पढ़े हवन। अब अभी साथ में खेत आथन हमन तीनों झन। अउ का कहिथे, ये दे पैसा धरे हे। ओहो, सोना। ए पैसा, एल बेच के हमन ह का करबो रे? के पैसा रे वैसे? देख ना, एमन नहीं चिन्हावत हे। खाऊ हरे रे। खाऊ हरे कथे संगवारी हो, मैं तो भोरहा म गिरे हवं। चल, चीर फाड़ करके देखता। चलते चीर। देखिए, संगवारी हो, तुम्हारा मैं साग देखा देती हूँ। ये देखी, कोचई हरे। कोचई हरे मोर घर के, यही बनात बनात लेट हो गिरिस हवय, त मैं थोड़ा लेट से आए हवं आज। गोहार भाजी। गोहार भाजी खट्टच में। अब एकर साग ला देखबो। पूरा चीर फाड़ के रखो खाना। ये मुरई भाटा है। मुरई भाटा है, देखो, यहू आज तीनों खट्टा हवे संगवारी हो, खाए में मजा आ जी। खेत में खाए बर मजा आथे मस्त। चाय मला बंदर में रख। ये दे। तो हम फाइनली का मिल गए? चॉकलेट मिल गए, पैसा असन दिखत रहिस हवय। पैसे के अंदर चॉकलेट। चॉकलेट। ये टेस्ट करके देखते हैं। चल नहीं ना, तोर मुँह तक खाबे। तो संगवारी हो, आधी सुबह का अभी आ हन, थोड़ा देर पहले तो पानी चालू करे होही, त थरहा में अभी पानी नहीं हवे, तब हाथी अच्छा खाना आथे ऐसे कहिके एमन पाइप जोड़े दोनों संगवारी। अब मैं हेती ब्लॉग बनाए जात हूँ, अब एमन पाइप जोड़त हे। तीन के झमेला। थरहा बताओ कैसे दिखत हे आप मन ला, ये देख के मन ला। अब पानी वहाँ दे मेर पहुँच गए, त मैं ह टपला उठा के अब ओती जाबो हमन। हम पानी वही ती जाही। लग गे रे। पानी ये दे आगे मेरा, वहाँ दे डहन बने खनाथे। त हमन ह काली पानी गिरत रहिस हवे ना, त जल डरे हन थोड़ा जल्दी लगा के, तभी बचे तेल लगाबो से करके चल दे एक झना। अउ हमन ह सबे लगा खन के जाबो से के लगे हवन, त खनबो ओकर बाद जाबो। नहाए नहीं होबे त नहा ले रे। नहा का आयस मीना? का भरोसा? वहाँ दे बैठे थे, नहीं नहा हो कथे। अब नहाए का दिखते नहीं है, सही मुँह, सही नहीं नहा का ऐसे लगथे। ओती का वो पाइप ला हेरत हवे, ओ डहान सामने में पानी पलोय बर लगे रिहिस होही त ओती हमन पाइप ला जोड़ जोड़ के ए डहान लेगबो, ओकर बाद थरहा खनबो। थरहा ना संगवारी हो, एक एक ठन, एक एक दू ठन खने खनबे त अच्छा रहिथे। इसने जहाँ ए दिखत ना वैसे मस्त धोआ रहिथे, अउ एक साथ खनबे ना तो लद्दी लद्दी मतलब माटी मन पूरा म चिपक जाथे, त लेगे बर लगाए बर भी दिक्कत जाथे, अउ मतलब थोड़ा टाइम लगथे लगाए में भी। त अभी थरहा खनबो, त ओला आप मन ला देखाहूँ। अभी थरहा बड़े बड़े हो गए हवे। त संगवारी हो, मन दू ठन पाइप ला वहाँ दे सांप असन धर के लावत हे, बड़े जन दिखत हे। अजगर सांप रहितिस त तभी उमेल डरतिस रे। ए एनाकोंडा धर के आथे, वो अजगर धर के लावत दोनों ला। हमार मन के जुगाड़। अरे, दोनों एक ही हरे। पलटी करके ला। एमन दोनों डाहन के मुड़ी लेके डाहन कट रहे, तभी चेंज होवत एमन यहाँ दे लंबा लंबा पाइप ला धर के। अब मोबिल को चक दू गाड़ी। ओतका म आ जही रे। त पानी नहीं जाही। ऐसने चलथे संगवारी हो, तीनों झन के अलग-अलग राय, काकर सही रहिथे, ओसने चलथे हमर मन के। एकर ज्यादा चलथे बिचारी बबरी के। दब लगा डरिस। कैसे लगाऊं इसको? ओसने कर दी, बताबो हो जी रे। चलो, अब थरहा खने जाबो। आधा आधा छोड़ छोड़ के मतलब खने हे थरहा मन ला। तो चिटकौरा चिटकौरा दिखत हे हरा खेत ह। संगवारी हो, थरहा खने बहुत जोरों से तैयारी। चल ना खन रे। ए थरहा खने या मन नजर लगइया रे संगवारी हो। तो संगवारी हो। हाँ। मैं ऐसे ऐसे खनथों आराम से। नहीं संगवारी हो, बने खनथे हा। एकरे थरहा खने हमन हा, मतलब लगाथन। पूरा दवा खेत ला लगाथन एकरे थरहा खने में। अच्छा खनथे, मस्त धोथे त लोग, मस्त उज्जर उज्जर दिखथे। यहू दीदी बने धोथे। ए दे, एतका कन खना गे अभी, अभी अब्बड़ कन खनना हे हमन ला। ऐसने अब्बड़ कन सकेल सकेल के जूरी बनाथे। अउ जूरी बनाए बर दोनों झन बस लाथे, मोला नहीं आए, मैं खन खन के रखत भर जाथों। छोटे छोटे नहीं है। खनत हे जल्दी जल्दी। एमन बहुत दिन के आवत खेत, त मोला पता है, मैं ज़्यादा नहीं आऊँ। तो संगवारी हो, हमन ना लंच हो गया, हमन के थरहा लगा के आ गए हन आधा। त इधर हमन के टिफिन खोला गए, साग तुमन ल बता रहे हन। देखे हो, अपन खाए के तैयारी चलत हे। त खेत आवे त बहुत अकन साग मिलथे। अब यहाँ ये लाए मुरई, ओतका टाइम बताए बर शर्मावत रहे भैया। मुरई साग लाऊं कहिके। अउ कोन ला देव? हो गे। नहीं खा। हाँ। हमन एक टिफिन साग लाथे ना, हमन के साग एत्ते कन हो जाथे, सब झन के कनी बांट बांट के खाथे त। यही मजा रहिथे खेत में आए से। अउ देखान त। अब हमन खात हन। मीना दीदी खाए चालू हो गे। ये सनत हे। खेत में ज़्यादा नहीं खवाए, सीधा काम करे ले जाए लगथे, ऐसे कहिके ना। थोकन, मतलब, थोड़ा थोड़ा बस लाथे भात ला, ज़्यादा नहीं लावे, पेट चपकाथे ऐसे कहिके। तो अभी हमन खात हन, खाए के बाद मिलथन आप मन ला। अरे, अभी हमन थरहा खने जावत हन, दूसरा थरहा खनबो। का वाला थरहा खनबो रे? नहीं रे, मत कर। कहाँ शरम लगही रे? दुल्हिन डौकी बन के अभी शादी होइस हवे, तेला छोड़ के ये बने हवे। अभी हमन जात हन, मीना बाई नहीं दिखत हवे। अभी हमन फिर से थरहा खनबो। हमर पैसा गंवा गे का रे? पेट। तो संगवारी हो, हमन हा थरहा लगा के जात हन, थरहा लगाए हन एदे ला। अउ एदे मन हा बता दाई। का बताऊं? Oh my God! ए दाई मन हमर संगवारी हरे, तीन झन आथे सतनामी पारा ले, अउ एक झन वहां दे हवे, नहीं दिखत हवे। एक झन ए हरे, एक झन ए हा, अब एक झन हा चल दे हवे, एकर फूल मा हा। अब अभी हमन तरिया जाबो धोए बर। हाँ, हाथ गोड़ धो के जाबो हमन घर। त अभी जात हन हमन अभी। अभी शाम हो गए हवे, जाबो घर में, गरम गरम कुछ कहीं बने होही, पानी गिरे हे, मौसम के मजा ले जाबो, मतलब मौसम मतलब बने होही त खाबो। पकौड़ा तो बनता है, बनथे सीजन। तो संगवारी हो, अभी जात हन हमन घर। आहिक दे। हमर दाई, एदे दाई हे, थोकन गुस्सा गे खाते। हमन थरहा लगा लाथन। तो काम किटिर होत रहिथे संगवारी हो। अउ चार झन में रहिबे त होबेच करी। अउ शांति से भी रथन। अभी जाथन हमन घर। दे, हमन लास्ट टाइम जाथन त हमन, मोर संगवारी यही दरवाजा ला बंद करत हवय। चल जल्दी कर, उठाना। लगा नहीं सकत हवय वो। जम लगा के हईसा। एती एकदम सारा पेड़ हे संगवारी हो, यहाँ मस्त आमा के अउ अलग-अलग प्रकार के घलो के एक नंबर दिखथे एती के व्यू हा, मतलब दृश्य हा। अब एला तो आप मन ला बताहूँ का हरे तेन ला जानत हो आप मन भी। तरिया, हमार बड़े तरिया है ना, ओकर थोड़ा पार में हवय हा। अउ एती बड़े-बड़े आमा, त आमा के दिन में संगवारी हो, एक पेड़ हवय दो ठन, त आमा के दिन में हा ना एकदम फरथे, अउ आमा चटनी डाले के बहुत हे। त संगवारी हो, हमन तरिया में, खेत के एती तीर में तरिया हवय, आप मन देखे हो यही दे, जेमा बड़े-बड़े भैंसी घुसरे हे, वही दे दू झन भैंसी घुसरे हे, जेमन डूब के परत हे, वही दे हाय हेलो करत हे। चलो रे निकलो। त संगवारी हो, हमन हाथ गोड़ धो के निकल गे। अब हमन जाथन घर। एमेर छोटे से हनुमान मंदिर हवे। अब ए सीसी बनैया, सीसी, ए अद्धी मिले मन ला। अब मारत मारत जाबो। एमन दोनों मारत मारत जाई संगवारी हो। चले, प्लेन में। चल धर। धरो ना अब रे। ये धर। मैं मोर में मत डाल भैया, मैं नो हरम बेवड़ी। कुकुर ला देखा काकन। ए दे, हमर शेरू कहाँ है रे? दिख गे। आगे पड़ा शेरू। एक तला देखा, छोटा। संगवारी हो, हमर एहे के का ट्रैक्टर है रे? हमर ट्रैक्टर है, का ट्रैक्टर है? अरे, कहना क्या चाहते हो? अरे, ये का ट्रैक्टर है ते? झिल्ली गिर गई। डर लाग रहा बहिनी, डर। सांप वाप हरे कहिके। देख सकते संगवारी, अपने झिल्ली ल डरवावत। ए मोबाइल के सेफ्टी करइया हरे, जे हा अगरबत्ती के जे का झिल्ली हरे। झिल्ली हरे। ते इम धरे रहे मोबाइल ला फिले मत कहिके। त सब फिले, लेकिन मोबाइल मत फिले। अभी धीरे धीरे वो एक कनिक पानी चालू होवत हे। अब हमन जाबो जल्दी जल्दी घर रेंगत रेंगत 10 मिनट से, ओकर बाद हमन घर पहुँच जाबो। हमर भैया वही धोवत ह, यही ऑटो ल चलाथे खेत में, त हमन थरा लगाथन। गाड़ी रे, ट्रैक्टर। एला भी धोए बर लाए हाथ कार ला। अउ दाई ह आज कटा गे, वो हमरे मन संग जाथे, हमन थोड़ा पिछवा गेन वीडियो बनाथन, त थोकन आगे हो गे। त संगवारी हो, हमन अभी घर जात हन, एकेच कने गौठान आगे ए डहन। अउ मोर संगवारी मन थर्रा गे आज लगाए में। देखो, मुड़ी ल ढाके परत हे, बड़े मानत होही आप मन ला साथ तक, तेकर से तेन हो सकथे। अउ कहाँ जात हव? हमन जाथन घर। काली बाजार हरे, त फिर हमन काली एती सीधा बाजार जाबो, गुपचुप खात जाबो, का होथे, एती शुक्रवार बाजार होथे। ओतिक न रे, यहाँ देखो संगवारी हो, एकदम किचिर काचर हो गे गौठान ह। इसने से होथे, पानी गिरथे त गोबर मन कुढ़ा रथे रद्दा मन में। अब ये में नहीं दिखत हे। एकर रिश्तेदार मिल गए मिस्टर टकलू जी। कर बहिन बेटा हरे। एदे नल एती पानी फेंकात हे। ये तरिया ल बूड़ के आए भैंसी का तब धोए परत हे। चलो अब जाथन हमन हा घर। घाम टाइट दे हवे। त संगवारी हो, अब ब्लॉग ल यहीं पास एंड कर, बंद, खत्म करथन। तो मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू, अउ लाइक शेयर सब कर दू, तो कमेंट। तो मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में।